How are आप मन? सब बढ़िया बढ़िया, फाइन? I also एकदम टकाटक फाइन। वो एक्चुअल में क्या है ना, मैं वो स्वर्ग लोक से धरती लोक को ऐसे झांक के देख रही थी, अचानक से आपके जोशी लमतिक बैराज को देख डारी दई। वो घाम एकदम से चिकबिका रही थी। और वही ऊपर ऊपर में हल्का से ऐसे जूम की ना, तो बड़े जान मंच सजे टाइप के देखी मैं। तो मैं सोची, चलो दई, यहाँ मस्त आज मंच संचालक लोग, बड़े बड़े उद्घोषक लोग सकलाए हैं, तो उनको मैं दर्शन दे आती हूँ ऐसे करके। तो मैं ना आप सभी जनों को ना दर्शन देने के लिए आई हूँ, तो लो, कर लो दर्शन। कर डारे मेरे दर्शन। लेकिन जब से आप लोग ना मेरे दर्शन किए हो, बिकट के हंस रहे हो दई। आप लोग मने मन में सोच रहे होंगे, कैसे एकदम डौका बानी दिख रही है, बड़े बड़े दाढ़ी मीसा वाले और डेक्की टाइप के पहिन ओढ़ के आ गई है करके। मैं अपने पूरे किस्से को बता रही हूँ यहाँ। पहले ना मैं एकदम स्मार्ट थी, हाँ, एकदम ओवर स्मार्ट थी बहनी। और मेरे आवाज एकदम ना लता मंगेशकर टाइप के पतली आती थी, कोयली की तरह। लेकिन अभी कुछ दिन पहले ना मैं विदेश यात्रा गई हुई थी। वो ईरान और यूक्रेन में फाइटिंग होत नहीं, मोरे सेती थोरे। त उसी फाइटिंग को शांत करवाने के लिए गई थी। उसके वो पार नहकी बहनी, जब तो समुद्र देखी या, मोर नजर के जात ले समुद्र बहनी, उसमें ऐसे डुबक डुबक के नहाई बहनी। पहले ये मेरी चुंदी है ना, this is my बाल, लंबे लंबे मेरे बाल, केश काल में हुआ धमाल। पहले ये मेरी चुंदी गोड़ के आत ले घिलरती थी। हाँ, तुमन ठगत हे कहत हो। गौ या मोर इंस्टाग्राम के आईडी में देखना, पहले मैं आदिवासी तेल के विज्ञापन करती थी। ये मेरी चुंदी बड़े बड़े थी, लेकिन जब से वो समुद्र के नुनसुर पानी में नहाई बहनी, देखो ना कैसे ठुठवी पर गई है। एक आध ठन भोंगर्रा किरण नहीं ते मासी कभी धोखा से यहाँ बैठ जाती ने बहनी, इंच एक पुरतिन हो जाती है यार। बैठे बर तो बैठती बने, गोदा पर एक लिख है दई कही के, उसका गोड़ अरहल जाती है बहनी, नहीं निकल सकती, मार अंडा वंडा पाट डारती है यार। लेकिन जब से मैं यहाँ आई हूँ आपके जोशी लमती मंच संचालक ग्रुप वाले गांव में, सबो प्रकार के दुकान देखी बहनी यहाँ मैं। वो गन्ना जूस देखी, रंग रंग के समोसा देखी, but I can't see any beauty parlour। इधर ब्यूटी पार्लर है क्या भैया? है क्या, ब्यूटी पार्लर है क्या? कते कोती है? वो आधे कोती त कते, आधे कोती कते। कई टूरा जात मन ब्यूटी पार्लर के बारे में जानही दई, हमारे दीदी मन जानेंगे दई। ना यार, वो एक्चुअल में क्या है, समुद्र के नुनसुर पानी में चुंदी तो झर गई बहनी, लेकिन ना वहाँ गर्मी के मारे वहाँ भग भग ले दाढ़ी मीसा जाग गई। तो मैं सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती और तीरे तीर के बाटा को रोखवाती कही गया। लेकिन तुम लोग ब्यूटी पार्लर के बारे में नहीं बता रहे हो दई। तेखर ले, गेंदा टोला जाने के लिए बस मिलेगी? ऊंचे चघ के जाऊंगी दई, तभे मस्त होही मोर सब चीज ह, है नी? साफ सुथरा या। तो बस देख लेती हूँ मैं, कत्ते कोती बस ही दई, कुमरदा वाले रोड ले घलोक नहीं आत हे। कहाँ गिस बस ह? बस वाले। हेलो। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, अउ खब ले खुसर जाना है। आधा तो ये हमर घर के डोकरी के नाम लेके परेशान हो गऊ। हमर घर के डोकरी इतना भैरी, इतना भैरी, अइते कबे तइते सुनथे, अइते कबे तइते। दिमाग ला चाट के रख दे हे हमर घर के डोकरी। इतना दिमाग खराब करथे हमर घर के डोकरी भैरी पोथी के हा। आय कबे बाय सुनथे। अउ का कथे हमर घर के डोकरी हा, एक हफ्ता हो गे जी, मेंह दुख पीरा म हावंव, तोला एको कन समझ आथे त नी आय कथे। त तोला का हो गे रे डोकरी कहि कथों, जा ना जी मोर बर एक आध झन बइगा खोज के लाबे कथे। कस रे डोकरी, में तोर बर कते डहन ले बइगा खोज के लांव? हाँ, ओ घासी भैया ल पूछे मैं इंचे के, घासी भैया ला, इहाँ बइगा हावे का गा अइसे कहिके। त ओ का कथे, ते वह डिपरा पारा डहन जाबे रे बाबू, उही डहन एक झन एकदम जोरदार वाले बइगा हे, कथे, "तेरे कहाँ के डोकरी दिमाग ला चाट के रख दे, इतना बिल्होर के रख दे, तेरे कहाँ के डोकरी।" मर गेंव दाई। ये दे लक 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 करत दाई, तोर दूनों नैना वो तोर गजब बोले हे। अरे लक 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 करत दाई, तोर दूनों नैना वो तोर गजब बोले हे। हे गजब बोले हे दाई, गजब बोले हे, गजब बोले हे दाई, गजब बोले, गजब बोले हे दाई, गजब बोले हे, गजब बोले हे दाई, गजब बोले। अरे लक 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 करत दाई, तोर दूनों You stupid bastard, तेरे आँखी का नहीं दिखती क्या रे? जवान सुंदर लड़की को अकेले देखनी में और भक ले ढकेल दिए। क्या बताऊं बहनी, आजकल ना घोर कलयुग आ गई है, घोर कलयुग। हमारे टाइप के सुंदर, कमसीन, स्मार्ट लड़कियों का जीना हराम हो गया बहनी। यदि हमारे टाइप के सुंदर, कमसीन लड़की अकेले रद्दा में रेंगते हैं ना, तो इस टाइप के मैग्नेटिक पावर वाले लोग मार चुंबक की तरह आके चिपके पड़ते, "चल बैराज घूमे जाबो, बैराज घूमे जाबो," कहाथे। स्टूपिड कहीं का। और टेटका की तरह टांग टांग के देखता है। रोबोट समझ रहे हो क्या मेरे को? कस रे मोर कोइला खदान, ते कते कंपनी निकले होबे कथों मैं। मैं ना वो बैलाडीला के लोहा कंपनी से निकली हूँ रे, वहां से जाती हूँ भिलाई की स्टील प्लांट में, जगह न का बुगा न का होके आती हूँ। तेरे कहाँ के पताल भैरवी, दिमाग ला चाट के रखत हस। कैसे? तेहा मेरे दिमाग को अंते तंते मत करो, खिक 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 करके। एक तो समय इसने ज्यादा हो गए, अब्बड़ अकन मन ह देखत हे। त कैसे तेहा ब्यूटी पार्लर खोजत रहेस का? हैं? तुम ही हो क्या दुर्गेश नाई? तोरे कहाँ के पदनो, पदनी पात पदोथस रे पदरो। कोन जानते हो ब्यूटी पार्लर में जा काला खनवा डारबे ते। महाकसम, आधा तेकर दाढ़ी मेछा ल देखथों त मोर दिमाग काम नइ करे। कोन जान वो ब्यूटी पार्लर वाले के खाने के काम करही त नइ करही त। ले दे के एकर बिरोनी कोई रापा म खपटही त खपटही। तेरे कहाँ के कालनेमी। तोर दाढ़ी मेछा ल देखथों त मोर दिमाग काम नइ करे। ए चुंदी ल कहाँ ला? तेरे कहाँ के शंकर जटा। आधा तोर चुंदी ल देखथों त मोर दिमाग खराब होथे। एक्सक्यूज मी, मेरे बारे में जितना बोलना है बोल सकते हो, but I can't listen about my चुंदी। समझ गए? मेरे चुंदी के बारे में कोई अंते तंते बोलती है ना बहनी, मेरे गोड़ के रिस तरवा में चघ जाती है गौ यार। एक तो कैसे कैसे करके हमने अपनी चुंदी को मेंटेन किए हैं, हम जानेंगे। त कस रे मोर चिटरा बूढ़ा। तोर चुंदी ल देखथों नहीं, आंख बाएं हो जाथे मोर दिमाग ह। कैसे? एमे काला लगाथस कथों? क्या लगाऊंगी मैं? अपने चुंदी को बढ़ाने के लिए कई प्रकार के उदिम कर रही हूँ मैं। रंग रंग के आयुर्वेदिक जड़ी बूटी दवाई लगा रही हूँ बहनी। हैं? वो एक ठन बाबा नहीं, ढेरवा टाइप के, जिसका पेट सेफों सेफों ऐसे ऐसे करता है, उसकी भी तेल लगाई, लेकिन मेरी चुंदी बाढ़े के नाम नहीं ले रही है दई। ओ, कहाँ के? त तेह रामदेव बाबा वाले तेल ला काबर लगाते? ओह कब के एक्सपायरी डेट हो गए हे। एक काम करबे, तोर चुंदी में नहीं, मैं बताते तेल ला लगाबे, एकदम 2 दिन में जतर कतर उड़ाए चालू हो जाही, एकदम अगरी अगरी हो जाही तोर चुंदी ह। Please tell me now immediately, I am so excited. का डेट? जल्दी बता। एक काम करना, तोर चुंदी में अंडी तेल लगाना है। अंडी तेल? हाँ। What do you mean अंडी तेल? What do you mean गाड़ा उंगे के तेल? हमको इसने मूरख समझते हो क्या रे? गाढ़ा होंगे, तेल को लगाऊंगी तो मेरी चुंदी बांचेगी बहिनी? हाँ? वो गाड़ा चक्का म चोभोक चोभोक डारथे ते वाला तेल। हाँ, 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 उसी वाले तेल को। थोड़ा बहुत एक आध कुनुक बांची है, वो चुंदी भी झर जाएगी। स्टूपिड कहीं का। मैं अपने मारे मर रही हूँ, मैं जानूंगी। बिरमा के रख दिए, मेरे को गेंदा टोला जाना था ब्यूटी पार्लर कराने के लिए, अंते तंते बोल दिए। तुम कहाँ भटक रहे हो? अरे मैं कहाँ जात रहेंव साले, चेत ले बेचेत हो गेंव। अरे हाँ, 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 ओ बइगा घर ला देखेस का वो? बइगा? हाँ, हाँ, हाँ। वार्ड बइगा रे? अरे तेरे वार्ड बइगा वाले, अरे फूंकथे झारथे तइसन बइगा वो। ओ, या, या, या। हाँ, हाँ, हाँ। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी? कोई जगह नहीं मारिस बिच्छी, कोई जगह नहीं मारिस बिच्छी। हट! जब कोनो जगह बिच्छी नहीं मारे त काबर बइगा खोजत होबे कथों मैं। अरे बात अइसन हे वो, अभी हमर घर के ना, मतलब हमर घर बाई जी के अबक तबक आने वाले हे। हाँ? मैं, I am पापा बनने वाला हूँ। ओ या, बधाई हो। बधाई हो, बधाई। आई, थुथी मुथी, खदर मथर। थुथी मुथी। अंते तंते गोठियाता है, बड़े बड़े आज सम्मानजनक मन बैठे। तोरे मारे तारे पदरो। जतिक जान के आहो, ततिक जान के पदनी पात पदोवत हस। एक बात बताओ मेरे को। हाँ, हाँ। अब तुम्हारे यहाँ तुम्हारे बाई जी का वो येन केन प्रकारेन जो भी हो आने वाला है, हाँ, हाँ, हाँ। तो तुम कहाँ गली गली भटक रहे हो बैगा खोजने के लिए? कौन से जमाने में जी रहे हैं आप? इसी जमाने में। कहाँ किसी जमाने में जी रहे हो? आदमी चंद्रमा से निकल के वहाँ मंगल ग्रह में पानी खोजे ल जात हे। हाँ, हाँ। अबे जेचकी कराए बर वहाँ जोशी लमती में बैगा खोजत हे। ओ तीजू बैगा काकरो जेचकी नहीं करे, समझ गए? वही घासी भैया ताय, उकरे घर जाबे कहिथे। एक काम करना, हाँ। मैं यहाँ के मितानिन का नंबर दे रही हूँ, हाँ, हाँ। उसके पास जाना, हाँ, हाँ। बगल में आयुष्मान वाले हॉस्पिटल है, वहाँ जेचकी करवाना। हाँ। Please give me your WhatsApp number. आय? अपना व्हाट्सएप नंबर दो ना। ये कौन से नवा सांप आगे वो? ढोढ़िया सांप, असोढ़िया सांप, अजगर सांप सुने रहेंव ददा, ये वाड़ सांप कहाँ लागे? अरे पगले, मैं व्हाट्सएप पिरपिट्टी ढोढ़िया वाले सांप नहीं बोल रही मैं। हाँ, हाँ। I think, मतलब, I mean WhatsApp. हाँ। जस्ट लाइक इंस्टाग्राम, टेलीग्राम, हाँ? व्हाट्सएप। हाँ, हाँ। Mobile number. त ओसने नहीं कहास रे धोंधा, मोबाइल नंबर कहिके। या, या। चल लिख। लिखे वा? बताबे तबे तो लिखूंगी क्या? नहीं बताहूँ का वा? चल लिख। श्री श्री 420। श्री? श्री 420। 420, 420, I understand. हाँ। बट I can't understand कि श्री श्री में कौन से बटन को चपकना है। श्री श्री में कोई भी बटन को कोचक देना। एक काम करो, हाँ। Follow me. आय? सीधा हॉस्पिटल लेगती हूँ मैं तुमको। Follow me, music, follow me, follow me. कैसे काम नहीं करत हे?